भलीकार मुझे यूट्यूब चैनल द मेंटोर ते अॼु वाला खणी आयो आहियां इंतहाई मालूमाती वीडियो। इंशाल्लाह तव्हां उन मां तमामु घणी मालूमात हासिल कंदा। त अव्हां सां इहा ई गुज़ारिश आहे त मुंहिंजो वीडियो मुकमल ॾिसो जीअं बि सही ॻाल्हि सम्झी सघो। त मेडिसन्स सम्झो था त तव्हां मेडिसन सिर्फ़ु आहिनि टेबलेट्स या सीरप वग़ैरह इहे मेडिसन्स आहिनि, पर एसि ताईं ॻाल्हि महदूद न आहे। इन खां अलावा बि कुझु मेडिसन्स आहिनि जेके तव्हांजी ज़िंदगीअ में तव्हांजी रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में तव्हां इस्तेमालु करे पंहिंजी ज़िंदगी बहितर करे सघो था। इन लाइ तव्हां मुंहिंजी वीडियो में मुकमल आख़िर ताईं जुड़िया रहो त जीअं सही सम्झी सघो। त डिटॉक्सिफिकेशन बि पिणु मेडिसन आहे। इन खां अलावा क्विटिंग जंक फूड जेको फास्ट फूड आहे, बर्गर पिज़्ज़ा जेको बाज़ारुनि में आम तौर ते खाओ था, त उनखे क्विटिंग उनखे छॾणु ऐं हिकु ख़ालिस खाधो, हिकु पंहिंजे सिहत मुताबिक़ खाधो खाइणु पिणु मेडिसन आहे। स्लीपिंग मेडिसन आहे, निंड पूरी करणु बि सिहत लाइ ज़रूरी आहे, त इहा बि मेडिसन आहे। ऐं फास्टिंग रोज़ो रखणु या बुख ते रहणु बि मेडिसन्स आहे। इन लाइ सिहत ते सुठो असरु थिए थो। एक्सरसाइज़ बि मेडिसन आहे ऐं पंहिंजे जिस्म लाइ पंहिंजी बॉडी लाइ इंतिहाई ज़रूरी आहे। इन खां अलावा लाफ्टर खिल भोग मज़ाक इहा बि हिकु मेडिसन आहे ऐं इहा तव्हांजे लाइ इंतिहाई ज़रूरी आहे। नेचर कुदरत खे परखणु, कुदरत जा हसीन नज़ारा ॾिसणु, इहो समूरो निज़ाम अलाह ताला जो ॾिसणु, हर कुदरती शइ समूरी कुदरत खे ॾिसण बि हिकु मेडिसन आहे। जंहिंसां तव्हांजो हियूं ठरे थो, हे कुदरत जा नज़ारा, हे हसीन नज़ारा ॾिसी करे। इन जे करे नेचर बि पिणु मेडिसन में शामिलु आहे। फ्रूट ऐं भाॼियूं जेके सब्जियूं आहिनि उहे बि पिणु मेडिसन में शामिलु आहिनि, जेके इंतिहाई ज़रूरी आहिनि तव्हांजे जिस्म लाइ ऐं इंतिहाई ताक़तवर ऐं मुफ़ीद आहिनि तव्हां लाइ। इन जे करे इहे पिणु मेडिसन में शामिलु आहिनि। रोशनी सनलाइट इहा बि मेडिसन आहे। इन खां अलावा मेडिटेशन इहा बि मेडिसन आहे। लिसनिंग ॿुधणु, हाणे ॿुधण मां मुराद का सुठी ॻाल्हि क़ुर पाक अहिड़ी का सुठी शइ ॿुधणु जेकी बि आहे, त ॿुधण बि हिकु क़िस्म जी मेडिसन आहे, जंहिंसां माण्हुनि खे राहत मिले थी। अणगणियूं प्यार अहसास सभई जीवत मख़लूक लाइ, जेके रूह पाक जी मख़लूक आहे, उन्हनि सां प्यारु करणु, उन्हनि सां अहसासु करणु, इहो बि हिकु मेडिसन में शामिलु आहे। बेख़ौफ़ थियणु, डपु न करणु, बेख़ौफ़ थियणु, बहादुर थियणु, हिमत वारो थियणु, इहो बि मेडिसन में शामिलु आहे ऐं इहा बि हिकु क़िस्म जी मेडिसन। पॉज़िटिव एटीट्यूड इहो बि मेडिसन आहे ऐं पॉज़िटिव थिंकिंग, पॉज़िटिव सोच रखणु, पॉज़िटिव थियणु, इहा बि हिकु मेडिसन आहे। दोस्त फ्रेंड्स इहे पिणु मेडिसन में शामिलु आहिनि ऐं इन खां अलावा ग्रेटिट्यूड एंड लव, एहसास ऐं प्यारु, इहो बि हिकु क़िस्म जो मेडिसन आहे। हीअ वीडियो हिते थिए थो ख़तमु ऐं इंशाअल्लाह उमेदु आहे तव्हांखे वीडियो पसंदि आयो हुजे। अगरि तव्हांखे अहिड़ा ई मालूमाती वीडिया पसंदि आहिनि या तव्हांखे वणनि था, त कमेंट सेक्शन में ज़रूरु कमेंट करे ॿुधायो ऐं लाइक शेयर करणु न विसारिजो ऐं सब्सक्राइब लाज़मी कजो, त जीअं असीं एनर्जाइज़ थी करे वधीक वीडियो ठाहिण जी कोशिशि करियूं। थैंक यू। कीप वॉच द मेंटोर यूट्यूब।